क्यूकर चालण लाग रहा है, सर पर धर ले ना इन्ने, सर पर धर ले, सारे गाम ने दिख जाएंगे। बेशरम आदमी। एक बात बताऊं तेरे, इसे मरूंगा शर्म गाड़ा गेर के ना, सारे तोड़े बस में रेली काढ दी। अर इब गाले गाले। तो गलत कहूँ? ठीक है तू। हैं? ये 500 रुपये बचा के ले रहा, ये भी गेर आवे, और किमे खरीद लेवे। भाड़ा कोन चाहिएगा? के करे भाड़ा बचा के ने, हैं? बेफालतू में रुपये गेरे हैं। कौन सा नंगे पैर हांडा है? पहर रहे ना जूते, फिर भी ले आया ठा के इन्ने। तू आड़े घर ना पड़ी पड़ी नरा नाज खावै अर अंगड़ाई तोड़े है। मन्ने कई बार बस में लटक के जाणा पड़े है, तो इन जूत्यां में लागे बाल, ये भी देखिए, सारी हवा ने रोकेंगे। न्यू तेरा जाडा लिकड़े है, कट्टे का तिरपाल से मुआ ले के, ठीक से। देख, खैर जाडा ही तन्ने तोड़ा है। तू जिस दिन की ढूंढ बड़ी थी ना, उसे दिन की भौंकणी, तू टक दिए कोनी, भो, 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 भो राखै कुत्त्यां ज्यूं। मन्ने क्या खातर लेके गया था फिर? तू नू कहो थी, मन्ने 20 रुपये गोलगप्पे खाणे हैं, खुआ लिया। और के सौदा था तेरा? और मेरे तै फालतू बात नहीं करेगी, कड़ै जात तारण पे उतर रही है तू। और किस तै करूंगी बात? ब्याही तो तेरे आ री, हैं? पड़ोसी तै जाके बात करूं मैं। अरे तू लुगाई है। बेहुदा। मरना सांड की तरियां मेरे गेल गेल हो रही, बता। तू है आदमी। अरे, के जुलूस काढदे आण लाग रहे सो? बे माँ, जुलूस तो इसने काढ राख्या मेरा तो। जुलूस तो इसने कढवा राख्या है माँ, मन्ने कोई जुलूस ना काढ्या। एक बात बता, बेफालतू का खर्चा करना जरूरी है? देखिए, दोनों हाथां में सामान इसके। फिर बेटी, तू भी ले आंदी सामान किमे, खाली हाथे आगी। हाँ, दुकान आले मेरी बुआ के छोरे लागे हैं, फ्री में दे देवे मन्ने सामान। ये तो नू क्यों चिंगर रही सै? अरे इसने भी दिवा लेंदा, तू अपने अपने ले आया। कड़े तै दिवा लेंदा, गपैया ने फूक लिया अपने सामान पे इसने। तो बे माँ, 2500 रुपये पड़े थे गोज में, 1000 रुपये जूते आ गए और 1000 रुपये की पैंट। इब एक बात बता, जूते की जरूरत किसने थी? तन्ने थी बेटी। फिर यो पहर रहा देख। देख कितनी बढ़िया पैंट रही। नी बढ़िया पैंट रही। लुगाई तो हांडे जाओ नुए नंगे पां। बट्टे होने चाहिए संगरण ती सामान। कौन थे के? शर्म आवै सै के तन्ने, बालक रह रहा तू इब। तो बाबू देखी, रोज उड़ै बैंक में जाऊं ना, तो मेरी तो जात उतरण वाले काम हो जाए हैं। तो भाई, या भी तो बाहर जा सै, या के घर नै रहवै सै, या काम कोन करदी? सबेरे उठे सै 4 बजे। गोबर गेरण जाओ, पानी लेण जाओ, रे जांदी ओढ़दी पहरदी सुथरी लागू है, लुगाई भी नू कहेंगे, फिर रे जूते मार रही है या। तो फिर के बात होगी यार, गोबर तो नए लत्यां में थोड़ी गेरया करे हैं। तो बेटा, पाट्योड़े में गेरया करे, के कहेंगे? ना, ना, मन्ने तो जाडा लागदा ही कोनी, लोग ही बन रही हूँ मैं तो। एक पाला इसने तोड़ा है, लोग ने। तू एक काम कर लिए, गरारा होनी है मेरे लिए, पहर लग रही है। स्याणा ना बना। देख्या, पैंट बुशर्ट भी इस आली पहरा दिया। पहरा देगा फिर। बाबू, इन्हें नू समझाओ, बचत करनी सीख, बेफालतू में गेरे जा रुपये ने। बचत वाली बात इस तरीके से है, जो चीज की जरूरत होगी ना, वहाँ तो आवेगी बचत। हाँ, कितने रुपया में आओ। इनकी जरूरत नहीं थी, तेरे धोरै गाबा भी भतेरा था, तेरे धोरै जूते भी भतेरे थे। घर के न्यारे, बाहर के न्यारे री फेर लिया आया। घर में और भी किसे ना हो सै, समझ गया? इतनी हमारा पोली मिला सै, वही जूत्या पर लगाया है बस, और क्या इसका बुड़के भरेंगे? हाँ, मन्ने इंटरव्यू देने खातर जाना था, बड्डी जॉब लगेगी मेरी। हाँ, इंटरव्यू तेरा। अरे या नौकरी तो हाथ पैर जोड़ की सिफारिशां तै लगवाया था, बड्डी नौकरी की बाट देखे सै। अरे लाग जा जिद्दे लिया वे रियो पूर तो, अके इस पूर ने देख के नौकरी लगाएंगे तने? अगले पहले क्वालिटी देखे हैं। वे क्वालिटी तेरे गाबे की देखेंगे, तेरी देखेंगे, न्यू और बता दे एक बे। तेरे सर में मारूंगा ईंट मैं, माँ इस दत्तू ने चुप करवा दे। या चुप ना हो भाई, हक की लड़ाई लड़ा सै, बेहक ना लड़ती। अरे यो साला कौन सा करे, गाल में माणस की जात तान रखी रे। ओ माणस नू कह था, उल्टे भी ले लूंगा ये जूते। हाँ। ये उल्टे देख ने, 500 रुपये के मेरे आ जाएंगे, 500 उल्टे ले आवांगे चाल के ने, ये भी मान जा। सही कह सै बेटा, काम आ जाएंगे। हाँ, मेरी इज्जत नीलाम करवा दे, अगला ने सोचेगा, देख, पहला तो ले गया थोड़ा, है के नरी भी लुगाई कान मरोड़े के लिए, साला उल्टे देना है क्या? हाँ, उड़े तेरी इज्जत के झंडे गड़ रहे, कुण जाने तने बाजार में? भाई, म्हारा तो होना जमण आले के लिए कोन लाग रहे, जिदे तो बेहतर है इसने, नहीं तो के बोल जा। तेरा सै, पूत के पपलने दिख जाया करे, अभिषेक सै। इन्हें कह दो, घर बसाना सीख ले, बालक कोन रह रहा, बालक काला हो जाना चाहिए था, इब तो तने। मैं तो नाटू था, मतना मेरा ब्याह करो, मतना नाथ घालो, इसी उसर संगी रांड आऊंगी, वहाँ घर का लायक कोनी आज के टाइम में, और वो करवा दिया काम। घर के लायक ना होए ना, छोड़ दूं कदे की तने। बसा दिया होगा तेरा मन्ने। इस घर का कलेश कदे खत्म कोनी हो। तेरे कानी देखूं, के नजर चुरावे तू? मन्ने कहवा थी? जाणे तो तू सारी है, के पूछण लाग रही हूँ मैं? साची साच बता दे मन्ने। तो के बताऊं तन्ने साची साच है? कल दो भैंस बिकवाई थी तन्ने, 1000 रुपये ले के दिए, 1000 रुपये और किन्ने गए? अरे तो दो ही भैंस तो बिकवाई थी, उनका जो कमीशन बण्या था वो तेरे ती दे ही दिया। अरे एक बात बता, उसमें तो एक भैंस तो भाईचारा में जा रही है और उसका गला इतनी लंबी रिश्तेदारी लग रही, उस पर के रुपये लेऊं मैं? घोड़ा घास तै यारी करेगा तो खाओगा के? तेरी तो रोज रिश्तेदारी लिकड़ेगी, न्यू किस तरह काम चलेगा? अरे तो मन्ने कम तै कम 2000 भैंस बिकवाई होंगी, उनमें तो या एक भैंस है फ्री में चली गई, तो उसके खातर तन्ने कलेश कर दिया, के बात है? क्यों, क्या खातर है? घर कोनी चलाणा तन्नै? एक एक भैंस बिकै नी, सारा रिकॉर्ड चढ़ाऊं मैं। ठीक सै नी, मन्नै रुपये चाहिए, ल्या के दे दे वे। तो तेरे ती किसने कही है अकाउंटेंट बनन की? क्यों, घर कोनी चलाणा? बिगाड़ने खातर करे तू? अरे तो घर चलाण खातर तो मैं बाहर भीतर धक्के खांदा हूँगा। रहण दे, मैं जाणू तेरी नीयत नै। लिए तो है तन्नै रुपये, फेर मन्नै इसा ढंग लाग्गै, वे रुपये तन्नै तेरी भाभी तक दे दिए। अरे इतना बड़ा इल्जाम लगांदे नै शर्म कोनी आंदी के तन्नै? मन्नै मेरी भाभी तै आज ताईं 1 रुपया कोनी दिया है। जद अगली का धणी जीवै है तो मैं रुपये क्यों दूंगा? लोग जीवै नी, इसा बेरा है, मंगते की तरियां हांडे जावै सब दिन उसके गेले गेले, कमावै वो 1 रुपया भी? अरे तो मैं कमाण लाग रहा हूँगा। बेरा मन्नै तू कमावै। कल शाम नै उसके धोरै बैठ्या था, चपड़ चपड़ के बातां मारै था? अरे तो देवर भाभी सां, के बात है, बैठ के दो बात कर ली तो उसमें भी तेरा शक हो गया? क्यों कोनी शक होवै? काम इसे करे तू तो। या ये बात है ना, तो ये मेरी बात सुन ले। आगे तै, चाहे कोई रिश्तेदारी में हो, कोई यार दोस्त हो, चाहे मेरा साला ही क्यों ना हो, रुपये लेऊंगा। अर थारे आली रिश्तेदारी पे तो 100-200 फालतू ही लेऊंगा। हाँ, हाँ, साला पे तो तू लेवेगा, मेरे भाई तै लेवेगा रुपये, हैं? बेशरम है, 1 रुपया कोनी लेण दी उसने तो मैं। अच्छा, के बात है? मानियो घणा दिमाग खराब ना करे, सिर तो मेरा पहले दुखण लाग रहा है। फंड तो ये थारे सब तै पहले रहे हैं। हाँ, ये फंड दिखै तन्नै, काम करदियां नै जोर आवै, घर बसा ले ढंग से, तेरी आवा मोटर चला दे। ते मेरी जेब में 200 रुपये बच रहे हैं मेरे, खर्चा पाणी में तै काटे ओड़े, वे चाहिए तो वो बता दे। कोनी चिंदे मन्नै, इसे तो होणे चाहिए 100-200 आदमी कने। अरे 1000 रुपये आज तो छोड़ दिए मन्नै, आइंदे दिन पाछे इसी गलती ना कर दिए, नी मेरे तै बुरी कोई ना होगा। तू तो भाई थानेदार लगी मेरे ऊपर है। तो और किस पे लागूंगी थानेदार? और किसे ने लिया? और घर देख ले। तू यार इनका कर ले डांगरां का, ये चाट रहा है। डांगरां का काम मैं करूँ सारा घर का, कदे सोचदा हो? ये तेरे सर पर डट रहा है के घर है? तो 2-3 दिन चली जाऊँ म्हारे घर, हाँ? बेरा पड़ जाएगा तन्नै आपे। तू जाया ना। ठीक सै तो, या ही बात है तो। ए बात तो इसने तो नू लगा है, बस मेरा ही भरोसा चल रहा सारा सौदा। ठीक है भाई, मसां से सूर्य देवता लिकड़े आज, जी सा आ गया। अरे ओ बाबूजी, मैं तो नीचे देखदा रह गया, कड़ै कोनी पाया, तू कड़ै की अटारी पे चढ़िया सै। के ज्ञान करोगे बाबू, मन्नै सुख तै सांस कोनी लेणे दोगे। मसां से सूर्य देवता लिकड़या था, मैं शरीर नै सेक ल्यूं किमे, कल का जुकाम हो रहा मेरे तो। कोई ना, तू इस सूर्य देवता नै देख, अर यो सूर्य देवता तन्नै देख लेगा। मन्नै 500 रुपये दे दे, काम सै कोई। के बात बाबू, मैं पीसे बनाने की मशीन लगा लिया के तमने? के ज्ञान करोगे? इस पीसे तै सिवा तो हमने किमे कोनी दिखदा के? अरे मेरा राजी खुशी की तो पूछण तै गए तमने, सारे दिन दे दो, दे दो। राजी खुशी की पूछण तै बीमार चल रहा तू। और कितने चेक काट के दे दिए, मेरी तो एक बार भी नौकरी लागे बाद जूती भी कोनी ल्यागी थी इसने। अच्छा, तन्नै नौकरी नू लगवाया था के? अक तेरे कुर्ते पजामे ल्याई जाऊंगा मैं। अरे पाड़ पड़ोस की ओट बड़ा कर दिया, नौकरी लगवाया, जिद पीसे लगाए। अरे कदे 100 रुपया का सीर कोनी तेरा तो। बाबू देख, ये जो रुपये मिलण लाग रहे ना घर में खर्चा करूं मैं तो, किमे बाहर तो मन्नै घर बसा को रख्या। और घर का कोई सामान ले आओ ना, तेरे ओढ़ने पहनने पूरे कोनी हो। हाँ, तेरे खातर भी किमे ल्याणा था के? अरे मेरी खातर तो किमे कोनी ल्याणा, जो तेरे गेल्ला लाग रही ने उसने खुश रख लिया कर बेटा, जिबे म्हारी तो आनंद काया हो जाएगी ना, हमने मारेगा तू ऐद मौत। मैं क्यों मारूंगा? थम मारोगे मन्नै, बता गेल पड़ रहे हैं जिस दिन का नौकरी लाग रहा हूँ। गेल पड़ रहे हैं सतरे। तो? के बात है? तेरे शौक पूरे करे गया। अरे इस बहू का के जी कोनी, या के ओढ़ना पहनना कोनी जानती? कोई 5 रुपया का सामान ल्या के दिया सै घर में एक बहू ने, आप आपके काम बस। बाबू, जिसकी नीत खराब हो रही हो ना, उस खातर से तू कितना ही ल्या दिए, उसका कद्दे भी आया कोनी होवे। और वा कहानी इसके गेल बन रही है। बात बनानी तो कोई तेरे तै सीखे। अरे बोले बोल जाणा है, एक बार न्यू तो बता दे, ल्याया के सै? कदे चप्पल ताई को ल्या के दी सै उस बहू ने तैं? घणी बात मारना रहण दे। रंग बिरंगी चप्पल पहरी हांडै थी, या तो मन्नै पिलसण मिली ना, जिब दुआ के ल्याई थी। मखा ले बेटी ये पहर ले। ये ले तो, तू दुआ ल्याई ना, भतेरी है, और के ल्याणी है? उसमें लिकड़ गई उसकी उम्र है, अगाऊ बोलण ना रहण दिया करे। अरे बात तेरी सै, तू के ल्या के दे सै, वा बताओ ना। बाबू देख एक बात तुम ना, ये बार बार ये जो चोले मारण लाग रहे हो ना, और सारी हाण यो पीसे पीसे आला, इस बोदरेशन में आदमी पागल हो जाएगा। और तन्नै तो अच्छी ढाल बेरा कि मेरी तो सारी नस ऊपर ही है, माड़ा दिमाग गर्म होया, सारी पाट जाएंगी। हाँ, तेरी तो नस म्हारे तो पहली पाटेंगी भाई। अरे क्यों म्हारी जिंदगी झंड बना रखी सै तन्नै, रहण दे तू। छोरा ना मेरा मुंह खुलवावे, नुए कोनी ब्याह था, नु ब्याह था मखा ले ब्याह पीछे बाद छोरा सुधर जाएगा, क्या ना सुधर जाएगा मेरे। यो नाश ए तन्नै कर रख्या है। अच्छा। तन्नै राही दे रखी इस तक, जे तू मेरी ओड़ी लाग ना, तो या के जबान घाल जा। अच्छा, तेरी ओड़ी लाग के इस बहू ने और दबा दिया। देख, कितने सुथरे विचार सैं। मुश्किल तै हाथ पैर जुड़वा के ब्याह्या था, न्यू ना ब्याह्या, न्यू झोली कर करके मांडी थी, अर जिद घाली थी या। जावे क्यों सै? हिम्मत राख सुणन की। तो मन्नै न्यू सोच्या आड़ै ऊपर खड़्या होके किमे घाम में सेक ल्यूं। इब ताम आके खड़े हो गए, ताम के खड़्या रहने दोगे? मेरा जी तो इसा करे, ये लठ ठा के ये सेक दूं तेरे दो चार। हाँ, बढ़िया है, काम करिए। हाँ, तू करवावेगा, हम करके राजी कोनी। किसनै समझावै सै तू? अण तो वा कर राखी सै, बोल्या थारा सै वो मेरा, अर मेरा सै वो मेरा सै। तन्नै अपणा हिसाब तै घर बसाणा पड़ेगा, इसके भरोसे ना रह। तो मैं के करूं, इब न्यू बता दे, अक तू यो कर ले रांड, मैं तो वो ही कर ल्यूंगी। के बताऊं, इब ठीक सै, यो कोन दे ना पीसे, तो एक पिलसण मैं दे दूंगा एक महीने, एक महीने तू दे दिए, बारी बारी एक एक पिलसण उस बहू नै दे देंगे। उसका काम चल जाएगा। हाँ। ठीक सै, अर वा ए बात सै, इतना काम चल जाएगा, इतने एक आधा बालक हो जाएगा। ना तो या मन्नै दिखै सै, कदे तो सुधरेगा यो। एड़िया थूक लगांदी दिखेगी, ना डटै या। इस बात का इसनै ज्ञान कोनी, पहलड़ा जमाना कोनी रह रह्या। यो तो पहलड़ा ही सोचै सै। हाँ, पहले तो आई जार पड़ी रहे। पहली तो पिटी जांदी, कुटी जांदी, फिर भी उरे ही रहंदी, कड़े कोन जांदी, काम करी जांदी बेशक। ठीक सै, यो एक काम करके देखां स्याणा, और किमे ना बच रह्या अपणा धोरै। और जब तड़कै वा ए बात चली गई ना, तो लोग हंसाई हो जाएगी। कड़ै बहू धरी सै। घर कोनी उजड़ जाएगा के, लोग हंसाई तो देखी जाएगी। ठीक सै, जा। गैली कपड़ा मार के धरूं हूँ फिर भी। सिर पै धरया कर इन्नै, सुथरे रहवेंगे। पायां में क्यों पहरै? बोळा हो रह्या। शर्म तो कोनी आंती होगी तन्नै? हो लिया बटेऊआं की ढाल तू। क्या बात? अरे बटेऊ तो सां ओड़ै, बरात में जावांगे तो, और के छोरी लेण जावां हमें। तो के बे तो मन्नै भी मौका मिलना चाहिए बहुआं की ढाल होण का, हैं? दादी बना रखी तन्नै सारे गाम की मैं। हाँ तो फिर अच्छी बात तो सै, मन्नै तो बेरा है कि तू मेरी बहू सै। नू रहवैगी ना, तो इन देवर जेठां तै पैंडा छुट्या रहैगा, नहीं तो म्हारै गाम में रंडियां की जनसंख्या घणी है। साले मेरे पाछै तो आड़ै चाय पीण बैठ के रहेंगे अर तू बणा बणा दे जागी। ओ लोग, जी ढाल समझाणा चाहूँ ना, उ ढाल समझ ले बात नै। मेरा कहण का मतलब यो है, जुकर तेरा ओढ़ण पहरण नै जी करै है ना, न्यू मेरा भी जी करै है कि मैं भी नए नए सूट पहरूं, नई नई चुंदड़ी ओढ़ूं। अब वो आ रही थी ना बात न्योतण ती, रात नै बेरा कोन लाग्या, चुंदड़ी ओढ़ के गई ना, इतना बड़ा घट्टा हो रहा था उसका। वे भी न्यू बोली, आई बेबे, बहू है, हैं, इब बालक ना चीलक ना सुथरी ढाल रह्या कर। के बताऊं नै, अक बटेऊ कोनी कह्या जोगा मेरा। ले, या ओढ़ ले। आ, बड़ी मोटी शर्म। ओए! हाँ, सै ओ जुगाड़ ओढ़ण का, शर्म नहीं आंती तन्नै? रै मेरी सुसरी रांड तू, नू तो तू मन्नै भी टांग पै टांग धर के पाड़ देगी, नू के छोड़ै है तू? आप तो टिंच मिंच होकर चालै तू, हैं? रोज की नई बुरशट, नई पैंट, नए जूते तन्नै चाहिए। के बात है? बाहर कोई और टोह राखी है के जिन्नै दिखाण ती जा तू? अरे देख, के गलतफहमी है, ये मैं या बात तेरे ऊपर लागू कर सकूं हूँ। जै तू टेंट पेंट रहोगी तो तन्नै कोई और टोह रख्या है? मन्नै क्या टोह रख्या? मन्नै तो इस गाम में रहणा, इस ढूंढ में गोबर गेरणा है, पाणी लेणा, यो ए काम है मेरा तो, पूरी जिंदगी इन्हां में लिकड़ेगी। तो फिर इस गाम में कुत्त्यां की कमी है के? सारा दिन हांडैं नू पैड़े सूंघदे। हाँ, उन कुत्त्यां खातर मैं सूं बस। तो देखा है ना? ठीक लाग्गै, देख कितना बढ़िया सूट रहा है, हैं? अरे, कल इतनी बेइज्जती हुई है ना, जब पहर आयो तो किते आण जाण खातर सूट सै, घरां पहरूंगी इन्नै मैं। आण जाण के तू दाग पै पहर के जागी, ठीक ठाक रह, उरे ही पहरी जा अपणे। अरे, जाणा पड़ जा, किते छोरी कै जाणा पड़ जा, अपणा घरां जाणा पड़ जा। छोरी कै हम जावां, भाती जावांगे, फिर आगे बराती जावांगे। तो दोनों पुगा आऊंगा मैं। उ बुआ नै नू भी कही थी, जब भात में आओ ना, तो तू भी गेल्या आइए, हैं? इब नू बता दे, जब मैं गेल्या चालण लाग जाऊं, तो मैं के ओढ़ पहर के जाऊं? तेरा गेल्या जाण का कोई हक कोनी बणदा। क्यां तै कोनी? अरे आजकल तो जा भाभी भी। अरे यार, ओड़ै छोटी छोटी गाड़ी कर राखी, लोड की थोड़ी कर राखी कोई। और दूसरी बात, तीसरा दादा में पड़ै है म्हारै तो। इब कुणबा में तन्नै बेरा है, 60-70 लुगाई होगी, सारी जा है कुण सी है? तू अपणा झोला ठाण नै तैयार हो रही। लोडिंग तै तेरा मतलब है? हैं? इब मैं लोडिंग का सामान लागण लागी के तन्नै? तीसरा दादा में पड़ै है ना, तो तू भी लत्ते बदल कर जा, कुर्ता पजामा पहर के जा, काढ। रै किसी बात करण लाग रही है, पजामे कुर्ते पहर के जाऊंगा तो 60 साल का लागूंगा मैं। अच्छा? हाँ। फिर क्या करेगा, 60 साल का दिखे जाइए। अरे इन्हें थोड़ा जुल्फां ऊपर करके जाना, 60 साल तो आप पे दिख जाएगा तू माथा मत है। देख, नू कहा करैं, सही जो बीरबानी होगी ना, वो अपणा माणस के सब किमे ढकेगी, अर तू उघेड़ उघेड़ बगाण लाग रही है। अरे क्यों मेरी जात बेरान करण लाग रही है? ढंग सर के माणस की और परिभाषा दे एक बार मन्नै, तन्नै लुगाई की तो दे दी। हाँ तो फिर ढंग सर का माणस यो होगा जो अपणी बीरबानी का कहणा कुणा मानै, टेम पे उसनै रोटी टूका अपणा घर देवै। अरे घर की घर रहा, खाणा ना अपणा रसोई रही, तू लदर दे जी दे। शौक की बात किते नहीं आई, ओढ़ण पहरण की बात किते नहीं आई, टूम छल्ली की बात किते नहीं आई, हैं, बाहर घुमाण फिराण की बात किते नहीं आई। ये एक आदमी के फर्ज कोन्या होंते? ये बताऊंगे, बाहर घूमण फिरण जावां तो देख, वहाँ हळवे हळवे बाळक जाया करैं, नू अपणा नू, आड़ै नू बायां मिली अर नू अर नू सींग नू कटावैं। मतलब? अरे मतलब तो यू है, उल्लू की पट्ठी, वे हळवी हो हैं, नू ठाई ठाई हांडैं, दूसरे नै भी सुथरे लागैं हैं, अर तेरा के करूँगा ड्राम है? तू तो ना तो उठण की ना बैठाण की, गेल सा चलदी भी सुथरी ना लागै। तू अपणा घर नै ठीक सै उरै, ये ढके ढोल सैं, ढके रहण दे, काट लेण दो टेम है। मैं तो सारे अरमान मारी बैठा हूँ। अरमान तो तन्नै सारे मेरे मार दिए। आ गया था टोपा पहर के नै, जो तेरा माथा पहले देख लियो है ना, उड़ै रिजेक्ट मारो है तन्नै मैं। रे बावली बूच है, इस माथा का कमाल देख, तू ये तो घणा धणी सै। आज लगी है हाथ, बिना पीसां कोनी रे। पीसे कड़ै रहे रे साथ में। के बात है? हैं? मन्नै तो चाहिए मटाडोर लेणी है भाजी गद्दनी। हाँ, तेरे खातर तो आ ही जाएगी, ठा लेगा किसे का ये टेक के नै। के? देखा है ना? ना तो मन्नै कदे गूठा टेक्या अगले का अर ना पाछा टेक्या, नू रुपया आऊंगा अपने। मेटाडोर तो पाछा टेक के नै आओगी फिर, कदे तू गूठे के भला के मरनता हो। ईब के रह गया? मेरा बटुआ। चल दो, के करेगा बटुआ का? अरे इसे गल रहे होंगे 100-50 रुपये, चल। अरे वो छोरी नै देणे पड़ेंगे 50-100 तो। हाँ तो, छोरी तो देणे पड़ेंगे 50-100 तो, वो लिकड़ जाएंगे छोरी के नाम के रुपये तेरे धोरै। बेकार बटेऊ, बेकार आदमी। ए ठेकेदारनी, रुक, नू कुकर बड़ै है, उरै आ पहला। के बात है? बोलण का तरीका तो सीख ले। ठेकेदारनी सूं म्हारै घर नै। थारै घर आओगी, मेरे सर पै कोनी आई समझ में। तो मैं तेरे ऊपर क्यों ठेकेदारनी पाकूंगी? किसी बात करे तू? कड़ै गया तेरा लोग? मेरा लोग तेरा जेठ लागै, बोलण की लियाकत सीख ले। बोलण की बात या है, तेरे लोग नै कह दिए, उस काटड़ी नै जोण सा खूंटे पै तै खोल के गया था नी, उसे पै बहन जाएगा। आई समझ में? के बात है, उसने ठेका ले रख्या है, तो हमने बेच ही दी वा, इब किस तरह उल्टी बांध आओगा? ठेका तो हमने बेचण खातर भी कोन दिया था, अर ना उस आगे साई लाई थी तो म्हारा है के खोल ले जिए इसने। ए बेबे, फालतू बकवास तो करै ना, उसका माथा कोन फिर रहा, जब बिना काम बेच आओगा किसी की कट्टी। मन्नै तो नू लागै थारा दोनुआं का माथा फिर रहा है। फिर रहा सै, क्यों आई है फिर उरै टाइम खराब करणै नै? जाके तेरा काम कर ले। देखे, और कोन पाया था कितना? घणी स्याणी तो बणे ना, घणी ऊंची बोलण की जरूरत कोनी है। अर उस खोला नै नी ओड़ै बहन आओगा, अर नी है नी डबल पीसे देणे पड़ेंगे, कदे स्याणी बणदी हो। अच्छा, तेरे बरगी 70 देखां हम, डबल पीसे लेवेगी। 70 देखे कोनी होंगे, देख लेगी, पट्टा पैसा चढ़वा दूंगी, याद रखेगी। चाल, तेरे पट्टे भी देख लेंगे, अर कर लिए जो करे जू। मेरा भाई रहवै है यूपी, अर ओड़ै करे हो काटड़ा का काम, ओड़ै पट्टा पर चढ़वा दूंगी नी, टोंदी फिरेगी गाम में गोहे मरवांदी। अच्छा, मन्नै तो बेरा ही कोनी था, इतनी बड्डी गुंडी बदमाश है तू। मैं तो सूं गुंडी बदमाश है, अर असली रूप तन्नै जे दिख जाएगा, जे वा काटड़ी खूंटा कै नी बंधी तो सांझ ताईं, समझ गई? तो चाल नी, चाल कर लिए नी। या भी मन में आवा नी, जोसी कर लिए। घणी ना भोकै। मैं तो न्यू बोलूंगी, मेरे घर ना बोलूं, तेरे घर आ जाके कोई टक्कर मार दी। तेरी तो आदत सै, अर बाकी मन्नै मेरी खूंटड़ पे चाहिए काटड़ी, ठीक सै? चाल। आई सै। हद कर रखी इस आदमी ने, ब्याह अटेंड कर लेगा। रीना, के करण लाग रही बेटी हो? देखता कोनी माँ, बैग पैक करूँ, जाऊँ अपने घर। क्या खातर है? क्या खातर के माँ, इस घर में मेरी किसे नै जरूरत है कोना। ना बेटी, किसे नै जरूरत क्या कोनी, मन्नै सै जरूरत। माँ, देख, थारी शर्म की वजह तै मन्नै इतने दिन काट दिए, इब रोक कर आ मन्नै। उसकै अक्कल जब ती नहीं लागेगी, जब ती मैं यो घर छोड़ कर नहीं जाऊंगी। बेटी, माणस जात सै ना, उसकै कदे अक्कल ना लाग्या करे। लाग्या करे माँ। ये जिदा मेरे है। अक्कल लगाणी पड़्या करे। तम माँ बाप होगे साझेदारी ले लेकर ना, वो बिगाड़ रख्या तमने। ए, साझेदारी कित लेण लाग रहे बेटी, शुरू दिन की कहण लाग रही, बेटा तेरा कसूर सै, बहू तो काट्या में समाण जोगी सै, बहू का तो कोई कसूर ही कोनी। जब तो रिश्ता लेकर न गए, इस बरगा बाळक टोया ना पावै, इतना जिम्मेवार बाळक सै, इतनी जिम्मेवारी ठा रहा है घर में, हैं? क्यां की जिम्मेवारी ठा रहा है यो? बेटी, पाछे बेरा पाट्या करे बाळक का, कौण किसा लिकड़ै सै। अर जब शुरू में बेरा पाट जा ना, होती ए गूठा दे दे। एक माँ नै जाम सकै है, उसनै मार भी सकै है। माँ, तमने मेरी जिंदगी और खराब कर दी। न्यू सोच के इसका परथा तो कर दिया तमने, अक ब्याह पाछे यो सुधर जाएगा, यो ना सुधरया, इन्हें तो मेरी और जिंदगी खराब कर दी। ना, ना बेटी, तेरी जिंदगी खराब ना होण द्यां। हम ही बूढ़ा बूढ़े जीवां सां ना, इतना तन्नै वचन देवां सां, तन्नै दुख ना पाण द्यां। माँ, तन्नै तो कह दिया बात, अक हम बैठे हैं, इतना दुखी ना होण देवां तन्नै। पर एक बात बता माँ, कितने की उम्र रह रही है थारी? कल नै मेरे बाळक हो जाएंगे, उसके बाद मेरी दुर्गति होगी, तो क्यों ना मैं पहले ही यो घर छोड़ दूं? उनकी भी जिंदगी क्यों खराब होण दूंगी मैं? ना, ना बेटी, देख, तेरे बाबू नै पिलसण मिलण लाग रही, अर मन्नै पिलसण मिलण लाग रही, रही तन्नै खर्चा पाणी की। एक महीना मैं दूंगी मेरी पिलसण, अर एक महीना तेरा बाबू देगा तन्नै पिलसण। किसी बोली बात करण लाग रही है, मैं पीसा की भूखी कोनी। मन्नै समझो मैं के कहणा चाहूँ हूँ, मैं न्यू कहणा चाहूँ हूँ माँ, जिंदगी जीण खातर ना पीसा का होणा बहुत घणा जरूरी है। अपणा जो फ्यूचर में प्लानिंग करणी है हमनै, बाळक पैदा करणे हैं, इब न्यू बता, कल नै मैं प्रेग्नेंट होगी माँ, दवाइयां के खर्चे, अल्ट्रासाउंड के खर्चे, हैं, फिर डिलीवरी होगी, वे खर्चे, कड़े तै पुगा देगा यो? यो तो गेल के गेल फूं फां कर दे रुपयां नै। बेटी, तू उरै दिखेगी नहीं इसनै रहती, इसकै कदे तो समझ में आवेगी। ना आवे माँ, जाते मैं कहूँ, मन्नै जा लेण दे, मेरे जाए पाछे इसकै समझ में आओगी। ना, जब हांडेगा यो बिरान होंदा, ना इसके लत्ते धोए ओड़ पावेंगे, ना इन्हें खाणा टाइम पर टूक पावेंगे, जब बेरा लागेगा इसनै। ना बेटी, मान तू मेरी बात, यो तो दो रोटी बाहर खा आवैगा, हे म्हारा बुढ़ापा रुल जाएगा, तू म्हारे कानी देख ले लाडो। तो माँ। तू खर्चा पाणी तो इनमें काढ़ लेगी ना, अर रही तेरे कपड़े लत्ते, वो मैं ल्या दूंगी। तन्नै किसा भी सूट चाहिएगा ना, उसा ही ल्या के पहराऊंगी मेरी बेटी नै। समझण लाग रहे हो माँ, मैं इन चीजां की भूखी कोनी, मैं ये चीजां म्हारे उसतै कहूँ ताकि उसकै समझ में आवे, ताकि वो बचत करणा शुरू करे। ये चीज उसकै तो पल्लै पड़ ना रही, थारै तो न्यू होगी, बहू हांडै है सूटां की मारी, अक सूट ना दिवांता, वा चीज ना दिवांता। जै वो मन्नै रुपये काढ़ के दे तो मैं के सूटां पै गेरूंगी उन्नै, मैं बचा के धरूंगी। कोई ना, मैं करूंगी बात उसतै भी। अक बेटा, तू थोड़ी बहुत कमाई है ना, अर इन्हां नै दिया कर, वा बचावैगी। मन्नै भी जरूरत कोनी माँ, चाहे वो तन्नै दे दे वा कमाई, पर वा बच जा, ताकि हमनै न्यू बेरा लागै, म्हारे ऊपर कोई बुरा टाइम पड़ेगा तो म्हारे धोरै 2 रुपये हैं, किसे कै आगै हाथ ना पसारने पड़ै आपां नै। बेटी, इसनै भी कोनी बेरा, इसनै आगै सी न्यू बेरा पाटैगा, अक रुपया के चीज होया करै, अर कद बचाया करै, कद बरत्या करै उसनै। चल ठीक है माँ, कोई बात ना, कोनी जांदी किते छोड़ के ना। अर ये रुपये तू ही रख, किसी चीज की जरूरत होगी मैं तन्नै ही कह दूंगी माँ। कोई बात कोनी बेटी, मैं तेरे धोरै तै ही ले लूंगी, तू तेरे धोरै धरी राख। चल ठीक है। थोड़ी सी भी छान्नी कोनी छोड़ी। अरे छान्नी नै तो छोड़ दे, और नहा। के लाग रहा तेरै, नहाऊं, हैं? अरे कोई तो सोला माथा बोल लिया कर। ए, देख। फेर के स्यान करे, देख। यो के है? पीसे भी ले लिए और फिर भी यो है। के स्यान करे? सब दिन घर छोड़ के हांडे, जद जाके दो आने बचे। एक बात बता, काटणी में 500 रुपये बचे थे, 10,000 की तो गाल बग्गी वा। क्यों? मेरी बात सुन, मैं इन लुगाई पतोहियां घणे मुंह कोनी लाग्या करदा, मर्द माणसां तै बात करया करूं। अच्छा, जब मन्नै कोई इसी बात पागी नी, मैं धक्का तै काटणी बेची उनकी, फिर देख लिए के बनाऊंगी तेरे गेल। अरे पागल होगी मैं, एक बात बता, मैं तेरे तै बिना पूछे इस म्हैस नै बेच दूंगा? न्यू तो कोनी बेचे, इस बात का तो बेरा है। फिर? हम कैसी रो रही थी मेरै वा। तो सुणा दे तू भी। फिर मन्नै के घाट कर ली है? हाँ बाबू। घणे व्यापार नहीं करण लाग्या तू। मतलब? अरे, उड़ै भरे आदमियां मेरी इज्जत तार ली। तू न्यू बता, उनकी 10,000 की बिकै थी, तैं 8 की क्यों बिकवाई भाई? फिर इसमें इसका के दोष है बाबू? अरे तो बाबू एक बात बता, वो धणी मेरे धोरै आया के न्यू बोल्या भाई काटड़ी बेचणी है, मखा ठीक सै बिकवा देंगे भाई। मन्नै मोल लुआ दिया, 8,000 लगाए, अगले नै हाँ भर ली। होगी सही। बेरा कोनी के उसका वो किसा सै। अरे वा बहू मुश्किल तै गाम तै ल्याई थी वा काटड़ी अर पाळण लाग रही थी, आपके दिन तोड़ै थी, उसका मलंग का के बिगड़्या? अर वो तो देख ले तेरा भाईचारा ठेका का पड़्या दारू पी। तो बाबू मैं किस किस नै घरां छोड़ के आऊं इब, न्यू तो देश पीवै है। मेरे तै बता के पीवै है कोई? भाई ठीक सै, अगले नै कही मन्नै बिकवा दी, बात खत्म होणी चाहिए। ये उसकी लुगाई आड़ै गाटा गाण लाग रही है। चल तेरी सारी बात सही सै, इब न्यू बता ए 2,000 रुपये कड़ै तै आवैं? 2,000 कौन से बाबू? 2,000 कौन से के? उड़ै तेरे ताऊ और बैठे थे, न्यू बोले या क्यों गरीब मारी कर दी, इसके 2,000 रुपये तो देणे पड़ेंगे। तू दातार बण के उठ आया होगा। के करूं, तो हाँ भरणी पड़ै और बेइज्जती कराई जा सै। तो मेरे कानी के देखै है? मैं कोन देऊं इन रुपयां में, देखण लाग रहा घुटर घुटर। तो तेरी पेंशन में तै दे दिए बाबू, मेरे धोरै कोनी रुपये। अच्छा, या दलाली खावै तू अर भरेगा बाबू। बाबू, तम के चाहो, बडोड़ा की तरियां यो भी न्यू नकटा हो जाए के? पर मैं नकटा कद मैं हो गया? तो वो तो एक तो है, न्यू फिरे जावै सब दिन, इसनै भी न्यू चाहो। तो मैं उसके बराबर ही लगा लिया के तमनै? मेरी बात सुण बाबू, मेरा काम सै वो मैं करण लाग रहा हूँ, अर न्यू किसे कै आगै लागी जाओ। अरे के काम सै? तू दिमाग तै काम लिए कर। तन्नै न्यू बेरा सै के ढाल की लुगाई दुखी होड़ी के बेरा के नाम लगा देगी अर भरणा मुश्किल हो जाएगा। समझ गया ना? जिस घर का नाश हो रहा हो ना, उस घर की घणी यारी नहीं लगाया करै सैं। फिर तो एक काम होगा, न्यू डर डर में ना काम कोनी करया जा किम्मे भी। तड़कै बाहर किसी कंपनी में भी काम करूंगा ना, उड़ै भी किम्मे बात हो जाएगी, फिर तो घरां ए बैठणा पड़ेगा। बाबू, ये किल्टे ही ना बेचते फिर। उनकै लुगाई है तो म्हारे घर में लुगाई कोनी के, सारी उन्हें की चालेगी। हाँ ला, या उस तै भी ऊपर ली रही। हाँ। तमनै भाई समझाण का कोई फायदा कोनी। एक तो वो सै उस बहू के लिए गफम गफा रह सै, मन्नै दीखै वा बहू भी जागी। अर तू सै, तू न्यू काम का कोनी, तन्नै गाम न्यू गाम तै काढेगा। हाँ, कोई कोनी काढे, मैं देखूंगी कौन काढ देगा। चल जाके काम लग जा। ये लुगाइयां पचोळ में तो पड़ै ना, अर आपकी जगह देख के ना उड़ै दलाली खाया करै, ढाल के घर तै बच के रह्या करै। बाबू, नू कोनी बेरा कै कै रात हो जाए है सोए, बाहर भीतर धक्के खाणे पड़े हैं, जद जाके 1000-1500 रुपये बचे एक खोला के गेल। ठीक सै भाई, तमने तो मेरी शान छोड़नी कोनी, जगी जगी बेकार में इस ढाल की शिकायत आण लागी नहीं तो रासा हो जाएगा। रासा तो हम ही करवा द्योगे धक्के तै, ओड़ै बैठ बैठ लोगां म्ह हाँ भर लियो सो, पेड्डा के लाग रहे पीसे। कै रुक्के मार लिए मन्नै, किसे की सुण भी लिया रे। अड़ै अटारी में चढ़्या तू। अरे तेरी कांई ना सुणां, जिदे तो अड़ै आया हूँ मैं, तू तो टिकण तो कोनी देंदी यार। मैं न्यू कहूँ, मेरी आसंग कोनी रात की, दिक्कत हो रही है पेट में घणी करड़ी। तो उस पर फ्रिज पर हारे पत्ते की गोली पड़ी, वा ले ले। सब क्या है, हारे पत्ते की गोली कोनी चाल्या करती। ठीक सै, मर्द माणस है तू। इतनी ऊंची ना टाडै, बहरा कोनी मैं, मन्नै सुणै है सारी। हाँ तो उड़ै चाल अस्पताल में, अल्ट्रासाउंड कराणा पड़ेगा, जब बेरा लगेगा बीमारी का। अरे अल्ट्रासाउंड तै कुण सी बीमारी बेरा पाट्या करै है? बाळक चिकळक आली कोई दिक्कत हो ना जी जाया करै है, बाळक सै तेरे पेट में। तू कित सुणै था मेरी, अर ना ते टाइम, दिन चढ़ रहे थे, मन्नै लाग्गै ज्यां तै गड़बड़ हुई है, अर अल्ट्रासाउंड में बेरा लगेगा दाऊ, चाल मेरी गेला। हाँ तो ठीक सै तो फिर तू चली जा, माँ नै ले जा, मेरे कोनी जाया जा। कसूता आदमी है, क्यूकर जिम्मेवारी तै भाजण लाग रहा है। अरे मेरे किमे पेट में जहर जुहर फैल गया, बाळक के किमे दिक्कत होगी, किसका नुकसान है? अरे मैं पागल हूँ? पागल वाली कौन सी बात होगी? और के? अरे जख्म जख्म होया करै उसमें, किमे होया करै, जहर जुहर फैल जा। बस रहण दे, ले जाऊंगी मैं माँ नै। न्यू चाहवै ना तू, ले दे फिर रुपये। कड़ै हैं? तू दे रुपये, अल्ट्रासाउंड करवाऊंगी। मेरे काका का छोरा थोड़ी बैठा फ्री में कर देगा। 1500 रुपया का अल्ट्रासाउंड होगा, 500 रुपया की फिर डॉक्टर की पर्ची कटेगी और फिर दवाइयां का 5000 बिना तार ना बाजे। हाँ, तो फिर मैं नोट छापण की मशीन थोड़ी ले रहा हूँ, गदा गद करा है मेरे कानी नू हाथ है। अरे तुम पुराणे जन्म का कर्जा मांगोगे। तो मैं मेरे ती के दे के भूल रहा तू, मैं के दे के आऊंगी डॉक्टर नै? अरे फिर तेरे धोरै भी तो होगा किमे, अगर जमा ए नांगी बूची है, और जे जमा ए नांगी बूची है तो फिर तीसरे दिन झोला ठा के तू अपणा घर नै के लेण जाया करै? घरां नोट लेण जाऊं मैं? तेरी कोई जिम्मेवारी कोनी, तेरा कोई फर्ज कोनी। पाळ पोस के ओड़ जोड़ छोरी तेरे ती दे दी, इब तेरी जिम्मेवारी हूँ मैं। हाँ तो या जिम्मेवारी मेरे काबू कोनी आवै, या तो बहुत भारा है। हाँ तो या भारा जिम्मेवारी ठाणी पड़ेगी और पूरी जिंदगी ठाणी पड़ेगी। और जे तेरा ना ब्योंत है ना, तो एक काम कर, गिट्टी में गूठा दे दे, ना तो धक्का मार दे, कह दिए सुसरी पड़गी कूद के नै जान दे दी। मेरे ऊपर तो सारे लग गए हैं, अक यो दुश्मन आड़ै बाहर क्यूकर जिंदा है। तेरा बाप घणा तेज है, उती बीमा बामा करवाया पावैगा, आपका कर्जा पाड़ण के चक्कर में मेरे हाथे तन्नै मरवावैगा। क्यों? तू खा लिए वे बीमा आले रुपये? मन्नै कुण देगा? मन्नै तो जेल की रोटी मिलेंगी। छोरी दे राखी तेरे ती, रुपये कौन देगा मेरा बाप मेरे नाम के? रहण दे, ब्याह होती साइकिल लग कोन दिया, इब चेक काटैगा वो। तू एक काम कर, ये फोन नै बेच दे और जो रुपये मिले ना, किमे मन्नै दे दे और किमे इसकी किस्त कैश भरनी थी, उड़ै भर दी। तेरा दिमाग में गड़बड़ सै के? क्या तै? मन्नै लोन वगैरह पास करने पड़े हैं, नहीं तो दूसरा डांडा था ही नहीं मेरे धोरै, इसका कैमरा साफ नहीं है। चलावे ना, बोर बढ़ाइया का भूखा है तू, ठीक सै ना? तो काम जोण सा फोन यो करे ना, वो दूसरा फोन भी वो काम करे है, लोन पास उसमें भी हो सके हैं। तू यार मन्नै नौकरी करके खा लेने दे ना, मेरी खराब माटी करे। तू कोनी दे भाई रुपये? मैं कोन दूंगा, ठन्नी भी जा। ठीक सै, कोई बात नहीं। हाँ, और ये सारी हाण मन्नै टोक्या टोक्या ना करो अड़ै, रुपये दे दे, रुपये दे दे। कोई मेरे मन की पूछ दे कोनी रे, मैं किसी किसी मुसीबत तै गुजरण लाग रहा हूँ, सारे के सारे दुश्मन हो रहे हैं। कित चले? की बात, कोई काम जाके आवां हां। काम जाके आओ हो? किते जांदे भी होगे? अरे तू तेरे आली मरज बता, इब सारे काम तन्नै पूछ पूछ के करांगे क्या मी? हद होगी बाबू, मैं किमे पूछ ए नहीं सकदा के? तम दोनों कट्ठे जाओ थे, जद पूछ बैठ्या। फिर हमसे किते जांदे हो, तेरा हक भी के सै पूछण का? मेरे ऊपर क्यों खार खा रहे हो तम? मन्नै की कर दिया? अरे एक बात बताऊं, निरभाग बाळक पैदा हो जाया करे ना, वह माँ बाप नुए धक्के खांदे हांड्या करे, थोड़ी कही और ज्यादा समझिए। तो अपने घर में कौन सा निर्भाग है? ठीक सै। चल, चल। यो रे बीरानी ने कोई ढंग से रोज अड़ की बात कोन करे। घरां जाओ तो घर के, उरे यो माँ बाबू भी नुए, इसने किमे कही है के? हाय माँ, इब्बे भी तेज ताप चढ़ रहा तेरे तो। गोली नै असर तो कोन करया ताप आली नै, हैं? सुणै है? तन्नै तेरी माँ कोन दिखदी के? चल, मैं तो दिखी कोनी आज ती तन्नै। अरे कम तै कम जिन्नै जाम राख्या उन्नै तो देख ले, इसकी क्या हालत हो रही है। अरे यार, मन्नै सब किमे दिखण लाग रहा है, तन्नै ज्यादा टोकणा जरूरी है। माथा पै हाथ ला के देख, आग की ढाल सलगण लाग रही है लुगाई। अरे तू माँ का माथा नै रोण लाग रही, मेरे तन कानी भी देख लो, कोई कोल्या जू बळै है, कदे पूछी है? मन्नै तो कितना तेरे पै बिजली पड़दी देखी है, जिसने पेट फाड़ के जाम राख्या है ना, वा माँ दुखी है आज। तू इसकी मदद कर, लेके डॉक्टर के जा। मन्ने मेरी नौकरी के सिवाय किते जाण की कोई फुर्सत नहीं है। तो नू तो बता दे, माँ बाप पढ़ा लिखा के बालक ने नौकरी खातर क्या खातर भेज्या करें? नू तो भेजते होंगे, दुख की घड़ी में 2 रुपये काम आओगे। अरे पढ़ाणा लिखाणा के हो था? +2 पास सूं, बता मैं, पढ़ाणा ना थी। नौकरी करे है ना, रुपये देवे ना महीना आले दिन, कड़े हुए रुपये? के? मेरे रुपये कित सैं? आड़े खर्चा हो जाए मेरा तो। क्या का खर्चा? कदे 10 रुपये तने मेरे हाथ पर धरे ना, को माँ के हाथ पर धरे ना, हैं? ये मर जाएंगे बिना इलाज। हाय माँ, वो तेरा बीमा ही पूरा होना हो रहा होगा। किसा जाम जाम रख्या है पर तने। तो आड़े खर्चण रुपये कोन्या मेरे तो एक भी। देख ले भाई, तेरी माँ की हालत, इब इसके आंख्यां सामने बता दो, इन्हें दिखा के ल्याओगे कोनी, इसका तसल्ली हो जा। हम क्यों ठा के ले जां बाबू इसने? बुढ़ापा की पेंशन दिया करते ने, वे ले जाएंगे। बेबे, किसी बात करण लाग रही है? वो पिलसण ना कौन सा हम अपना घरां दे आई? तन तो बेरा है, तो तेरा जेठ यो निकम्मा है, यो सुणवा रहा है मने, ना तो क्या खातर किसे की सुणनी पड़े। और आज माँ ने इलाज की जरूरत सै, कह दे देवर ने, ले चलेगा डॉक्टर के। इतने फालतू रुपये कोनी म्हारे धोरे, जे इनके ऊपर फूकां। देखे नहीं इसे। हाँ भाई, दुआ लिया दवाई, के बात होगी? मैं कित तै दुआ ल्याऊं, मेरे धोरे तो रुपये कोनी। ले। तू तेरी बता, अण तो ऊपर हाथ कर राखे सै। इसके तो देवर लोन चाले हैं, कदे फोना पे लोन, कदे जूत्या पे लोन, कदे कपड़े पे लोन। म्हारा बा उन्हीं की में चालदा हो, मैं तो 1 रुपया नहीं देण दूं। सीधी बात पड़ी है, के देखा मेरे कानी? देख लिए भाई, तड़के चाहे मां कुणबा की मदद ल्यो, चाहे गाम का की और की मदद ल्यो, मैं तो दिखा के ल्याऊंगा, फिर वो उलाहना कोनी ओटूंगा तेरा। तो बाबू, इब एक बात बता दे, मैं इस तै ऊपर को की कुकर फैसला ले ल्यूं, या घर छोड़ के चली जाएगी, मेरा उजड़ जाएगा। हाँ, बेरा कितनी मेहनत करा, सवेरे लिकड़ के जावे, आधी रात ना घर ना बड़े, सब दिन म्हैस भी खुआंदा फिरे। हाँ, तो फिर जाम भी तो इसे लुगाई ने रखा होगा, यो जो आज इसने मदद की जरूरत सै। ये घड़ी सेवा कर दी और के करा? तो क्या की कर दी सेवा? घर में बड्डे दो भी होंगे। तो कौन निकम्मा है यो तो कति दाब के ने? क्यों ना किसे पर का होगा? खाऊ खंडा है, अच्छा अच्छा खाना चाहिए इसने। ए बेटी, इन्ने कहण का कोई फायदा कोनी। अर मन्ने भी देख लिया, अर ठीक सै न्यू भी मेरी उम्र हो रही है, भगवान मन्ने ऊपर बुला ले, मैं न्याल हो जाऊंगी। बाबू, वो जिद बीमा वामा करवाओ थे ना मेरी माँ का, वो 2 लाख आला करवाया था कि नहीं? जो बण रहा होगा ना, तो माँ का मृदी मिल जाओगा। और वो भी माँ की उम्र हो रही है, जीण की इच्छा खत्म होगी। और बाबू, ये बुखार जिसका चढ़्या करे है ना, वो गले ले जाया करे है। घणा ज्ञान बांटण की तो जरूरत कोनी। मैं एक बार दोनुआं ने फिर पूछूं सूं आखिरी बार, तम ही दिखा के ल्याओगे कोनी ना? ना। बाबू, अपनी ब्याह संग कोन्या है, मैं तो जा हूँ ड्यूटी पे। रुक। ठीक सै, स्याणी उठ ले, देख ली तेरी औलाद किसी की निकम्मी सै। कड़ै आसंग सै बाबू उठण की, उठण जोगी होवे तो। किम्मे कोनी हो रहा। इसका मतलब ढोंग कर रही थी? हाँ, मैं ढोंग कर रही थी। थारी औकात देखूं थी मैं, आ कितनी सै। औकात देख तेरे बेटा की, म्हारी के देखा तो है? बेटा के गेल हो तम भी। तू काचे प्याज खाओ है? काचे प्याज ना खांदी, इन्ने ते मन्ने बुखार चढ़ा रखा था। अक मेरे बेटा का नू जच जा, अक माँ बुखार में पड़ी सै। ले, यो कौन सा तरीका होया? ठीक तरीका था यो नू देखण का, अक कौन अपना है, कौन पराया है। हाँ। तेरा भी बेरा लग गया आज, अर इन बेटा का भी बेरा लग गया आज इनने। तू तो रहण ही दे, ये काम के नहीं दाम के खाऊंगा ही बोलूं। ये बता माँ, मन्ने रोक्या कर दी, अक ना बेटी, बैग ठा के ना जावे, ना जावे। ये बता, इब रुकूं अक जाऊं मैं? स्याणा। कोई बात कोनी बेटा, इनका कोनी पुट्टी कौड़ी भी नाम, सारी जमीन जायदाद मेरे नाम सै, बेदखल कर उसित करूंगा मैं नहीं बे। न्यू करे। न्यू मर्दी तेरी माँ के कोनी सारा लगाण जोगे, तभी तो के फायदा तेरा। तो या फंड कर रही रे, पीछे हटण की मारी बता। डट जाओगे? वो 2 किल्ले आप ही रीना का नाम करवा दो, कागज कित से जाना? के बात है? कागज? मैं करता आई थी। चुप। क्यों? मेरे बाप ने नहीं रिश्ता करया तो किल्ले देखे थे। कागज अलमारी में धर रखे जो है। तो रीना ने लेके दे दे। सुन ले, बोल दे कि मैं। किल्ले का मैं के करूंगी बता? तेरे दो बेटे रहे, इनका करवाओ नाम तम। बहुआं कौन किल्ले नाम करवाया करे? बाबू। बेटे कोनी किसे काम के, क्या खातर? आज तक इस परिवार में म्हारे बाप, दादे और उनके भी बाप और उनके दादे किसे ने लुगाई के नाम जमीन कोन करवाई, यो कौन सा पचोल हो गया? अरे थारे लक्षण है, नहीं तो लुगाइयां जमीन कुण नाम करवाओ सै? मर्द माणस तो खत्म हो गए तमी। ठीक ना बोलदा। वे दादे जो पड़दादे की जब बात कर रहे थे ना, उन्ने चूड़ी ना पहर रखी थी थारे ही ढाले। ठीक सै, तन्ने तो तेरी बहू की वजह से चूड़ी पहर ली, अरे इसे दिखावे की वजह से। ए, घणी ना बोले, मेरे ती कुछ नहीं कह देगी। बाबू, मैं तन्ने कहूँ, किसे का नाम ना करवावे, ना मेरा करवावे, ना इनका करवावे, अपने राख बाबू। हैं, मोहताज कर दोनों ना, फुट्टी कौड़ी मांगण ती के भी मोहताज हो ये। या कहानी असलियत होंदी, फिर क्या कर देता मैं? दे देंदे रुपये। कोन देंदे? या अपनी माँ का वो जो बीमा था ना, वो भी लेते। हाँ। बाटे न्यू देखते थे। 2 लाख और चाहिए, 2 लाख और चाहिए, हैं? हाँ, मरे, और हमने पैसे मिले। ये लाश उठण तै पहले ना तुम बीमा वाले रुपये ना बांटो, अक लाख मेरे भाई, लाख मेरे भाई, ठीक सै? ले दे वो कागज। अर बेटी, जै रवे तो ठीक सै, अर ना रवे ना तो हम भी बेदखल कर देंगे इसने, हम तेरे गेल।